जय जोहार, गुड मॉर्निंग, नमस्कार संगवारी हो। सुबह के हो गे हे शुरुआत और भक्त मन के भीड़ लग गे हमर मंदिर म। देखा, सब पूजा करे बर आ गे हेवय और सुबह सुबह ही सब भक्त आज आ गे हे जल्दी जल्दी पूजा करे बर। आप सब्बे संगवारी मन ला राम राम। और दिन के बहुत ही प्यारा शुरुआत मैं आप मन ला दिखात हूँ। सभी भक्त मन पूजा पाठ करे बर आए हे दिखत ले। और चल, अब शुरुआत करथन हमन आज के ब्लॉग के। पता नहीं, मोर छोटे से ब्लॉग हे, ज़्यादा बड़े नहीं हवय। अरे, मोर बिल्ली रानी हे, बैठी हवय, दिखत हवय, पता नहीं का सोचत हवय। मैं नहाए नहीं हूँ, कहत हे भगवान, ये नहाए नहीं हे बिल्ली रानी हे। और ये मेर एक झन अउ सुते हवय, ओहा पता नहीं का सपना देखत होही बिल्ली रानी के, कि बिल्ली रानी नहा के ओकर पास आथे। और ये मेर मोर माँ और मोर पापा हा सीमेंट चूल्हा बनाए के तैयारी करत हवय, काबर अभी बारिश के मौसम हे, हमन ला चूल्हा ला बार बार फिर आंगन फिर अंदर करे पड़थे, एकर वजह से सीमेंट के चूल्हा बनात हे संगवारी हो। अब देखथन ये चूल्हा बन पाही कि नहीं, लेकिन अभी बनाए के कोशिश करत हे। और ये मेर मैं अपन झाड़ू सब चीज लेके तैयार हो गया हूँ काम बूता करे बर। काम दिन भर करे पड़थे संगवारी हो। झाड़ू, पोछा, बर्तन, पानी, यही तो हमर शान हे, लड़की मन के आन बान और शान। यही काम करके हमन अपन पहचान बनाथन। एखर ले बढ़ के भी हमन और भी कुछ कर सकथन। देखथन आगे और का करे ला मिलही मोला। अभी तो खैर यही काम हे मोर पास, तो वही काम म अपन दिन गुजारा करे पड़ही। क्या करबो, अहो भाग्य हमारे। हमर बने संगवारी हो, कभू भी संडे मतलब इतवार के दिन नहीं आवे, हमन ला हर रोज झाड़ू, पोछा, बर्तन, खाना हर रोज करे पड़थे। काश कभी हमरो बर संडे के दिन आतिस, जेमा कुछ नहीं करे पड़तिस, तो कितना मजा आतिस। लेकिन खाक अइसना कभी नहीं होय। कभी कभी लगथे, लेकिन हमू मन ला कुछ मिलतिस, जेमा हमू मन ला आराम करे के मौका मिलतिस, लेकिन पता नहीं ये दिन कब आही। रोज रोज ये काम करे पड़थे। खैर, हमर इच्छा कि हमन करन कि नहीं। अब देखथन कि कब तक के मोला ये काम करे पड़थे। बाकी मैं जल्द से जल्द अपने लिए, पता नहीं हो पाही कि नहीं, लेकिन देखथन। झाड़ू पोछा जिंदाबाद। तो आप सब देखो, ये मेर तो बन गया हवय हमर चूल्हा चौका। अम्मा पापा के मेहनत रंग लाथे और चूल्हा बन गया हवय। अब ये होही इस्तेमाल। आज एक झन लइका के बर्थडे रिहिस संगवारी हो, तो मोला मिलिस चॉकलेट, और मोला चॉकलेट खाना बहुत अच्छा लगथे और चॉकलेट में मजा आथे। अगर आप ला मोर चैनल अच्छा लगिस होही, मोर चैनल लाइक, सब्सक्राइब और शेयर करो। जय जोहार संगवारी हो।